संत लूका कर पत्री 10वां अध्याय। प्रभु यीशु कर धन्यवाद देवे। वचन 21 से 24। ओहे बेरा यीशु पवित्र आत्मा में रिस से भइर गिलाक और कहलाक, हे अब्बा, स्वर्ग और धरती कर प्रभु, मैं तोर धन्यवाद करोना, काले की तोय ई सब बात मन के ज्ञानी मन और बुद्धिमान से छिपाए रख ले, पाहे छुआ मन उपरे प्रकाट कर ले। हाँ अब्बा, एहे तो के बेस लगलक। मोर अब्बा मोके सौंप के जिमा दिलक। अब्बा के छोड़ के केहो नहीं जानेन कि बेटा के है के, और बेटा के छोड़ के केहो नहीं जानेन कि अब्बा के है के, और ओमन जानेन जिकार उपरे बेटा उके प्रकाट करे चाहेल। ताले उगो अपन चेला मन कर बाटे घूर के एकले में उमन से कहलक, धन्य आहा तोहरे जे ई सब बात मन के देखा था, काले की मैं तोहरे से कहा थो, तोहरे जे कोनोए देखा था, उके कित्तेक अगम वक्त मन देखे खोजत रहाए, पाहे नी देखलाए, और जे बात मन तोहरे सुनो था, उके सुने खोजत रहाए, पाहे नी सुनलाए। दयालु समरी कर कहानी, वचन 25 से 37। ताले व्यवस्था नियम कर एगो पंडित उठलाक और यीशु कर परीक्षा करे ले पूछलक, हे गुरु, आनंद जीवन कर भागीदार होए के ले मोके का करे लागी? यीशु उके कहलक, पवित्र ग्रंथ कर व्यवस्था नियम में का लिखल आहे? तोय उके कैसन पढ़िस? ऊ जवाब दिलक, तोय अपने प्रभु ईश्वर के अपन समुचा हृदय और अपन समुचा प्राण और अपन समुचा शक्ति और अपन समुचा बुद्धि से प्रेम कर और अपन पड़ोसी के अपने समान प्रेम कर। यीशु उकर से कहलक, तोय ठीके जवाब दिले, एहे कर तो तोय जीते रहबे। इकर में व्यवस्था नियम कर पंडित अपने के धर्मी ठहराए कर इच्छा से यीशु के पूछलक, तो मोर पड़ोसी के है के? यीशु जवाब दिलक, एगो आबदिन यरूशलेम से यरीहो नगर जात रहे। उके डाकू मन घेर लाए, उमन उके लूट लाए और मार पीट के अधमोरा छोड़ के चल गए। और इससे होला कि एगो पुरोहित ओहे डहर से जात रहे। ऊ उके देख के कतराई के चल गलक। एहे नियर मंदिर कर एगो सेवक अलग और उके देख के ऊ हो कतराई के चल गलक। इकार पछे एगो समरी डहर चलैया उकर भीरे से जात रहे। उके देख के ऊ दया से भर गेलक। ऊ उकर भीरे गेलक और उकर घाव मन में तेल और अंगूर कर रस लगाए के पाटी बांध देलक। ताले ऊ उके अपने कर गधा उपरे बैठाए के एगो सराय में ले गेलक और उके सेवा करलक। दोसर दिन वो चांदी कर दुगो सिक्का निकलाए के सराय कर मालिक के देलक और इकर से जे बगरा खर्चा हो जई, उके मोय घूरे के बेरा तोर ले चुकाए देबू। यीशु व्यवस्था नियम कर पंडित से पूछलक, तोर विचार में वो तीन झन में से डाकू मन कर हाथ पड़ल वो अबदिन कर संग के हर पड़ोसी जैसन व्यवहार करलक? ऊ गो जवाब दिलक, ओहे जे हर उकर उपरे दया करलक। यीशु कहलक, जा, तोय हो स्नेह कर। मर्था और मरियम, वचन 38 से 42। यीशु और उकर चेला मन जात रहाई, ताले यीशु एगो गांव में अलग, जहाँ मर्था नाम कर एगो औरत अपन हिया उकर स्वागत करलक। उकर मरियम नाम कर एगो बहिन रहे। ऊ प्रभु कर गोड़ तारे बैठ के यीशु कर बचान सुनत रहे। पाहे मरथा सेवा सुसेर और किसिम किसिम कर काम में लागल रहे। ऊ यीशु कर भीरे आए के कहलक, हे प्रभु, तोके कोनोई चिंता नइखे कि मोर बहिन सेवा सुसेर कर पूरा भार मोर ऊपरे छोड़ दी है? उकर से कही दे कि ऊ मोर मदद करो। प्रभु उके जवाब दिलक, मरथा, हे मरथा, तोय अनेक बात मन कर बारे में चिंता करिस और परेशान हुइस, पाहे गोटेक बात कर दरकार आहे। मरियम उस सब से बेस भाग के चुन ली है और उके उकार से नी लेवल जाई।